नमस्कार, जय माता दी, जय छठी मैया। और आज बहुत ही सुंदर दिन बा। आज हम भोजपुरी गायक कृष्णा बिहारी और हमारे साथ हमारे ढोलक में हमारे भाई रोमित रोमियो, हम दोनों भाई आज रउआ लोगन के समक्ष एगो छठ माई के गीत सुनाई। तो भाव बा गीत के कि एगो बाझिन एगो अपना छठी माई से गुहार करेली एगो बालक खातिर। तो कौना भाव में कहताली कि छठी माई के घाटवा पाया जन बाजन, अरे बाजा बजवाइब हो। छठी माई के घाट